रावजी हरीश स्टूडियो चैनल में आप सबरो स्वागत है दोस्तों। और देखो, आज आपने रावजी हरीश स्टूडियो चैनल मायने एड़ी बढ़िया मनोरंजन री बात सुणावां दोस्तों, के कोई भी अपने पंच पंचायती वे, कोई भी बातचीत वे, सभा वे, हथई वे, और कोई भी आदमी गलत न्याव करतो वे दोस्तों, गलत बोलतो वे, और गलत बात करतो वे, जना आपां काई कां के भाईड़ा अठे तो कोई मिनख है ही कोई नी हो, और सही बात करने वालो है ही कोनी, अठे तो हाव पोपा बाई रो राज है। क्योंकि पोपा बाई रे राज रे मायने जेड़ा मामला वेता दोस्तों, बठे ना तो कोई मिनख री जाण ही और ना मिनख री पहचान ही। जठे थां ठा पोपा बाई राज करे, बठे ना तो बुद्धिजीव, ज्ञानी, कवि और समझदारां री नी तो कोई कदर ही और ना कोई लेण देण ही दोस्तों। तो देखो, आपने एक मैं पोपा बाई रे राज रे मायने एक चौधरी रे हाथे एड़ी घटना घटित हुई, जको आपने बात सुणाऊं और आप लोग बड़े ध्यान लगार सुणजो। रावजी हरीश स्टूडियो चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा दोस्तों सब्सक्राइब करनो, वीडियो ने लाइक करनो, शेयर करनो, जिणूं मारो हौसलो बढ़तो रेवेला। और अपनो बड़ोड़ो चैनल रावजी ऑफिशियल स्टूडियो रे दाई रे दाई इण चैनल माथे भी मैं समय समय पर आपने अच्छी हूँ अच्छी और टॉप टॉप क्लास री बात सुणावतो रेवूंला। तो हुणो सा, बहुत ही बढ़िया बात है आज पोपा बाई रो राज और चौधरी रो न्याय। तो देखो हरी जी, काई बात बणी है। अरे सा। के बतावे के भाई, कई खेड़ रो केवे, कई फलोदी रो केवे। अरे। पण अपने मारवाड़ रे मायने पोपा बाई रो राज हुयो। अरे सा। पोपा बाई रो राज हुयो, तो पोपा बाई रे राज रे मायने हरी जी एक एड़ी घटना घटित हुई। अरे सा। के एक चौधरी आदमी। हाँ सा। तो गांव रे मायने आपने को पंच वे, चलतो आदमी वे। अरे। उने आपां काई केवां? चौधरी। के भाई फलाणा भी वो तो चौधरी आदमी है। अरे सा। तो वो आपरे गांव रे मायने चौधरी मानीजियोड़ो। अरे सा। और गांव में पंच पंचायती, शादी सगपण और न्याय फैसलो कोई काम वे नी। अरे। तो बा चौधरी खेताराम जी बिना वे को नहीं। खेताराम जी चौधरी बिना कोई काम काज नी वे, तो चौधरी खेताराम एरिया में बड़ो मानीजियोड़ो हो। अरे सा। अठीने एड़ो मामलो बणियो हरी जी। अरे। और चौधरी बैठा बैठा जची री, आपां जावां बिजनेस व्यापार थोड़ो धंधो करने वास्ते। अरे सा। और दोया दो ही घर में, लुगाई टाबर है कोनी जिते। अरे सा। दो लोग लुगाई जा घर रे मायने। अरे। तो मन में विचार करियो, आपां भाई 4-6 महीना और बढ़िया धंधे माथे जावां, मजूरी करने जावां। अरे। और अठे लुगाई रही एकली। हाँ सा। लुगाई रे जको काई है, हरी जी, बाल बच्चो वेणो चौधरी खेताराम रे। अरे सा। 5 महीना पेट रे मायने। अरे। 5 महीना लुगाई रे पेट रे मायने, 4 महीना टाबर वेणो। अरे। जणा चौधरी खेताराम विचार करियो, भाई लुगाई ने पीर छोड़ देवां। हाँ सा। अर पीर रे मायने गायां रे भैंसियां रे धीणो घणो ही है। अरे। अर बढ़िया चौधरण दूध दही घी जीमी। जणा शरीर ही बढ़िया निरोगो रे। अरे। लारे टाबर है तो ही बढ़िया शान शिकल सूरत आलो। अरे। और बढ़िया तंदुरुस्त बच्चो पैदा वे। हाँ सा। इणे वास्ते आपां लुगायां ने पीर छोड़ दां। अरे। और आपां हालां बढ़िया धंधो मजूरी करी आवां। हाँ सा। और 4 महीना टाबरियो वे। अरे। और की 3-4 महीना भाई पीर में रही, जापो जीमी। अरे सा। जणा 7-8 महीना लुगायां ने घरे लाईजे को नहीं। जिते बुझ आपां बैठा काई करां। हाँ सा। इणे वास्ते लुगायां ने भाई बठे माँ बाप रे कने रही, भाई भोजायां कने, जणा आपां ने होच रेवे को नहीं। और दूध घी जीमी होरी रही, टाबर ही तंदुरुस्त पैदा वे। हाँ सा। आपां ही धंधो मजूरी करी आवां। अरे। एड़ो विचार कर हरीश जी, और वो चौधरी खेताराम आपरे लुगाई ने हाथे ले ली है। अरे सा। और अपना को घरूं रवाने हो या है। अब चौधरी खेताराम घरूं रवाने हुया, दरक ऊंचा धर मंजला बेता बेता हरीश जी जावे। अरे। एन पोपा बाई रो राज आयो। अरे सा। पोपा बाई रे राज री सीमा रे मायने बड़िया। अरे। अर आगे सीमा माथे पहरेदार ऊभा, बाने पूछ्यो, रे भाई आ रियासत? अरे। क्यों सा? अब लारे तो दूजा राजा री रियासत रह गई है। हाँ सा। और अबे आप पोपा बाई रे राज्य में दाखिल हो गया हो। तो चौधरी घर री लुगाई ने कियो, ध्यान राखजे। अरे सा। और आ रियासत राजधानी पाल करां नी जिते थोड़ो सावधान रहणो। अरे। क्योंकि अठे उल्टा उल्टा तो न्याव वे पोपा बाई रे राज में। हाँ सा। तो हरी जी, बेदा बेदा चौधरी पोपा बाई री रियासत में बड़ियो। हाँ सा। बड़ियो तो चौधरी ने ठा पड़ गई के भाई अठे पोपा बाई रे राज में न्याव है को नहीं। अठे तो उल्टा न्याव है। हाँ सा। और कयो, खड़ गुड़ एकण भाव, बसतू रा बेरा नहीं। अरे। अरे नई नगरी में न्याय, रोई भली रे राजिया। राजिया। कवि राजियो लिखियो के भाई जठे नगरी में खड़ गुड़ एक भाव है। अरे सा। और मिनख रो कोई मान सम्मान नी वे। हाँ सा। तो बेड़ी गांव नगरी में रहणे में मतलब को नहीं। खड़ गुड़ एकण भाव, बसतू रा बेरा नहीं, नई नगरी में न्याव, इण बिचे रोई भली रे राजिया। राजिया। तो चौधरी आपरे लुगाई ने कियो, सावधान रहजे, पोपा बाई री राजधानी में निकलां नी। अरे सा। जिते ध्यान राखजे। अर जे गड़बड़ होगी तो अपणे हाथे अन्याय ज वे, न्याय वेला को नहीं। अब उंटे मेरी जी धणियाणी कयो, होची मती करो। अरे सा। अर आपां अपणे रस्ते आया, रस्ते जावां, आपां ने काई डर है? हाँ सा। अब सीमा रे मायने 3-4 कोस आगे आया। अरे सा। जण पोरेदार अबे तो रेगा सीमा रे माथे। अरे। 4-5 कोस चौधरी आगे आयो, हरी जी, ने क्या मोटा मोटा टीबा। अरे। टीबा रे मायने मोटा मोटा केर कुमठिया ऊबा है। हाँ सा। और झाड़ियां रे मायने बेटा पांच डाकू लुकियोड़ा। अरे सा। ए पांचू डाकू लुकियोड़ा बाड़ रे माई हरी जी ने चौधरी ने आवतो देखियो। अरे। आ खने चौधरी रे नौ पेरी री डांग लियोड़ी। हाँ सा। अर बा गुंडिया री तारों बांधियोड़ी। अरे सा। डाकू बोलिया रे, कने लठ तो है खेताराम चौधरी रे, पण आपां ही पांच हां। हाँ सा। अर चौधरी ने लूट लो, कने है जको रिपिया। अर कानां मांयली हांकळियां मुरकियां खोई लो। अर इणे लुगाई रे शरीर माथे गहणो गांठो है जको ई लूट लेवो। चौधरी ने जको काई दांडा लुगाई ने लेन हारे जावे जो घर में ही जकी हेंग रकमा लुगाई ने पेराई दी। अरे सा। अर बो चिमणियो तेवटो बजरकंडी रकड़ी सेठ देखियो होनो गहणो। अरे। ए हरी जी, डाकुआं री नीति खराब हो गिवी है। ए चारूं डाकू आन फिरिया आडा। हाँ सा। रुक चौधरी, रुक चौधरी, रुक। अरे। चौधरी को, क्यों रे भाई, कुण हो थे? अरे सा। अर कियो, थने ठा कोनी, म्हे पोपा बाई रा राज रा मानीजोड़ा डाकू हां। अरे सा। अर ई रस्ते जावे जके ने हबत निकलण दां को नहीं। चौधरी कयो रे भाई, क्यों करो, मैं म्हारे गांव आयो हूँ, हारे आगे जाऊँ। हाँ सा। अर थे डाकू हो तो बेटा बापा कठी धोळ दे पर गांव में धाड़ो करजो, डाको करजो। अरे सा। मैं एकलो आदमी, हाथे लुगाई मिनख, जका में भारी पगां 5 महीना री। अरे सा। अर क्यों करो? अरे। अबे घणी इज्जत ऊं चौधरी कयो, हमजायो हरीश जी। अरे सा। पण जको जूता रे हबाव रा वे, वे बातां हमजे को नहीं। यूं कर परा, अर वे चारूं डाकू हा जको चौधरी रे, अर चौधरण रे चारूं मेर लटूम गया है। अब लटूमिया अर रकम भाव तोड़ण लागा अर चौधरी रे मुरकियां दूजी काढण लागा। अरे सा। अर चौधरी होचियो रे बडेरां रे कयोड़ो, जीमिया पछे रेवे छळू। अरे। लारू बायोड़ी लागे फिंचा में। हाँ सा। अर यूं मामलो बैठे को नहीं। चौधरी हरी जी, क्यों पूछो बातां। अरे सा। अर घरे मायने आंडिया रो टोळो हो। अरे। अर ओ सैंडिया रो अपना को प्यावर दूध बनास्पति रो पियोड़ो। अरे सा। ए भूखिया देखिया वे चौधरी रा तो हिणिया कूटण आळी बा मोगरी वेती बूढ़िया रे झाटकी। अरे सा। ए अरे भूखिया चौधरी खेताराम ने आई री। हाँ सा। कियो डाकूड़ा यूं माने को नहीं। अमे भाई हरी जी, क्यों पूछो बातां, चौधरी तो ढाक छाड़ छाड़। अरे सा। अरे ढाक छाड़ छाड़ हमें मंगरा में पांचां ने पटकणा हरू करिया है। अबे पटकणा हरू करिया रे, एक डाकू ने आज पटकियो और के बिने री आई। हाँ सा। वो चौधरी हामी तो फिरियो कोनी, क्यों चौधरी तो एक अर डाकू हा पांच। अरे। बो रियो मरदो चौधरी ने ऊंचा ढाक छाड़ ने पटकी है। अरे सा। अरे पटकता ही चौधरी ने पेट में गड़बड़ हो। क्यों बेचारी दोया जिया ही। अरे सा। और पेट में टाबर हो। अर पटकणा रे बजे हरीश जी जोर री लागी पेट माथे, जको वो टाबर अधूरो गिर गियो। अब गिरियो, गड़बड़ हुई। अरे। अर चौधरी कियो रे, ए ले। हाँ सा। अब मरिया हारू करण लागा माथा फोड़ी, जिते लुगाई रे गड़बड़ कर दी है। 5 महीना पाछा पड़गा। हाँ सा। अरे चौधरी ने आई हरीश जी री। अरे। हमें ऊंचा ऊंचा आई। अरे। अरे डाक चाढ़ चाढ़ डाक वाले पहला तो आगेड़ा पटकिया। हाँ सा। पटक परार पछे बा लठो कने। अरे। हगड़ा कूटिया। अरे सा। कूट र कने पोतियो हो जको पोतियो पांच डाकवां रा हाथ लारे बांध दिया है। पांचां रा हाथ लारे पोतियो आटा ठोक ठोक बांध दिया। अरे। अर रेवड़ ने टोळे, बळदां ने टोळे ज्यूं आगे टोळ दिया। अरे। अर लारूं डांग लियोड़ी ना म्हारा भाई फींचा रे मायने देवे। अरे। बेवा कद कद। ऐसा। ओ चौधरी टोळ पांचां ने ई लेन पोपा बाई री कचेड़ी में आयो है। पोपा बाई री कचेड़ी में आया और चारों ही डाकू लोही झाण हुयोड़ा। हाँ सा। और वो मेन लुगाई ने पटकी नी। अरे सा। उने थोड़ी हरीश जी ज्यादा लागोड़ी। अरे। अर कठी हाथ आळी हड्डी करेक होगी, कठी पग आळी। अरे सा। बड़ो दोरो करावतो बेवे। अरे। अर पांचां ने लार पोपा बाई री कचेड़ी में हामी हाजिर कर दिया है। हाजिर करिया अर पोपा बाई पूछे रे भाई कुण है? अरे सा। अर ओ कांई केस है, कांई मामलो है? अरे। चौधरी कियो सा मैं बताऊं, थे पंचनामो बणावो। हाँ सा। अब थानादार साहब ने कने बाण दिया। अरे। अरे रिपोर्ट पेन कागज लेन बैठगा है। अरे सा। और चौधरी मामलो बतावणो हरू करियो, पोपा बाई, म्हारे तो नुकसान वेणो जितो हो यो है। ए तो आ पांच और मैं हो एक। अरे सा। मैं आने मना घणा ही करिया भाई मती लूटो। अरे सा। पण एक एक मैं तो पोपा बाई री राजधानी रा मानीज्योड़ा डाकू हां। अरे। घणो ही कह्यो पण मानिया को नहीं। जणा म्हाने बड़ी भारी झटापट हुई। अरे सा। और झटापट रे मायने म्हारे मोटो नुकसान हुयो, म्हारे लुगाई 5 महीना री गर्भवती ही। अरे। ओ हालो जको लोही झाण हुयोड़ो नी। अरे। ओ ऊंचान पटकी लुगाई ने बंगला में जको टाबर पड़ यो है। म्हारे तो भाई आज तक टाबर है नी। हाँ सा। पहली बारी पेट मंडियो और पहली बारी ओ गड़बड़ कर दीवी। अब देख लो केस पूरी हुई है। हाँ सा। पोपा बाई कियो ठीक है, अब हाथ खोल दो। अरे। हाथ खोल दिया, चौधरी बैठगो। अरे सा। और पोपा बाई हरी जी उठ कुर्सी माथूं और वो पांचूं डाकुआं ने देखिया। अरे। हेंग वालो लोही झाण होयोड़ो उणे कने ऊभी रे। अरे। अर कियो रे मरिया कोई नी, थे ही भले डाकू बाजो। अरे। अर म्हारे राजधानी रो नाम रो धूड़ कर यो। बेटी रा बापा थे केवो के मैं पोपा बाई री राजधानी रा मानीज्योड़ा डाकू। अरे। एरो एक चौधरी खेताराम। हाँ सा। ए थारा पांचां रा ही ठोक ठोक न पाड़ा भांग या। जाओ। म्हारी राजधानी रो भूंडो लगाई दियो। अरे। नाम ने लजाई दियो। अरे। पोपा बाई री राजधानी रा डाकू वे परा। अच्छा। अर थे एक चौधरी कनूं मार खाई ले। ए डाकू हाथ जोड़न कियो, पोपा बाई, म्हां ही म्हारे धकी कोशिश तो करी। चौधरी ने लुगाई ने लूटणी घणी करी। अच्छा। पण वेड़ो चौधरी हेंठो तब आयो को नहीं। ओ तो हामी म्हारे खुद रे कने कोई रकम बा हुई जको तोड़ ली। अच्छा। अर आपांली हाकड़िया मुर्गियां रे एक लुगाई रे रकम रे हाथ ही लगाण दियो नी। अरे। रकम ही म्हाने तो हाथ नी आई। अर लठ खाया जको हाव नफे में। अच्छा। पोपा बाई कियो भाई काम तो बड़ो गलत हुयो। अरे। अर भाई चौधरी थने इतो नी बावणी। अरे सा। अर म्हारी राजधानी रा डाकू और बिचारा रा पांचां रा तू ठोक ठोक पाड़ा भांग या। चौधरी खेताराम बोलियो, ओ पोपा बाई। अरे। मिनख लुगाई रेसते रेसते जावता वे, दूधो आन कोई टिरे जणा बीने चबासी देवे। अरे सा। इनाम देवे। अच्छा। बहुत बहुत जूत ठोके जणी ज वे। अरे। ए पांचूं जूत खाया तो आपरे लकड़ां खाया। अरे। मैं तो बच्चे भाई गळे पड़िया जणा करां कांई, आपरी जान बचावणे वास्ते। अरे। ए लुगाई री इज्जत बचावणे वास्ते भाई आपरी कोशिश हैंग करे। तो मैं तो म्हारी आत्मरक्षा रे वास्ते काम करियो। अच्छा। पोपा बाई कियो सा भली करो। अरे। म्हारी राजधानी रा मानीज्योड़ा पांचूं डाकू। अरे। अर जकां रा खेताराम तू ठोक ठोक कर पाड़ा भांग दिया। कियो सा पोपा बाई हुयो जिको तो वेगो। अरे। अब थे न्याव करो। अच्छा। पोपा बाई न्याव करने कुर्सी माथे हरी जी बैठा। अरे। और बैठ परान कह्यो, देख चौधरी। अरे। इने हाथ री हड्डी भागी है। अरे। पग री हड्डी भागी है। अरे। जो तू इनो माल पाणी लूटियो जको इने दे दे, बाने कह्यो थे चौधरी लूटियो जको दे दो। अरे सा। पाछो कह्यो सा, म्हाने तो चौधरी 1 रुपयो ही लुटायो को नहीं। हम ही म्हारा तो पालड़ा भांग दिया। अरे सा। हम ही म्हारी रकम बाव ली है। चौधरी कह्यो, चौधरी रकम बाव पाछी दे। अरे। दे दी। अरे सा। अब दोनों बराबर। अरे। के बराबर को नहीं तो इनो माल इने कने नहीं, इनो माल इने कने, कह्यो नहीं है। अरे सा। तो हमें भाई चौधरी चिंता मत कर, तू पोपा बाई रे राज में आयो है। अरे। थारे हाथे न्याय वेला। हाँ सा। अर मैं आज तक किने हाथे अन्याय करियो को नहीं। हाँ भाई, एड़ो न्याय वेला। अरे। के चौधरी ने कह्यो, तू तो थारे रस्ते लाग जा। हाँ सा। और जको बो हली लागी नी डाकू। अरे। अर चौधरी ने पटकी, पटकने उठापर पड़ियो। हाँ सा। उने कह्यो, ई लुगाई ने थू ले जा हाथे। अरे। लुगाई ने कह्यो, देख इने हाथ न पग न भागोड़ा जको पाटा पूड़ी करजे। हाँ सा। सेवा करजे। अरे। और जके दिन आ लुगाई 5 महीना री गर्भवती हो जावे। अरे सा। उन दिन चौधरी ने पाछी हूँप दीजे। क्यों आगले रे 5 महीना रो टाबर पड़ियो है। हाँ सा। तो भाई पाछो जिन दिन ई लुगाई रे पेट में आशा रे, 5 महीना आशा रह जावे। अरे सा। उन दिन आगले धणी ने बुलाए, अर आगले लुगाई पाछी हूँप दीजे। चौधरी होच्यो, आ रा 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 रा, देख तू मरिया कोनी, पोपा बाई केड़ो न्याव करियो। अरे सा। मने तो करनी पड़ी आपे रोटियां। अरे। अन म्हारी लुगाई है जको हूँपे इण डाकू ने। अरे। और के भाई थू राखजे, पहला दवाई आवे दिरान तैयार कराजे। अरे। अर पछे 5 महीना री गर्भवती हो जावे जके दिन, उन दिन चौधरी ने हूँप दीजे। अर हम ही म्हारी लुगाई ने कह्या कि इने मार घणी पड़ी, होटा दूजा जको इने लूण तपाजे, सेवा करजे। अरे सा। घी न दूध पाजे। अरे। जणा म्हारी लुगाई तो म्हारे कने रहे को नहीं। डाकू कने रही। हाँ सा। और के 5 महीना री गर्भवती वे जणा चौधरी ने हूँप देजे। हाँ सा। चौधरी मन में होच्यो कोई न्याय थोड़ी है। अरे। कह्यो पोपा बाई, ओ कोई न्याय है को? म्हारी लुगाई तो डाकू ने हूँपो। हाँ सा। कह्यो रुक। खट बठे पोपा बाई रे आगे कामदार जी सेठ बैठा। अरे। कह्यो बोलो सेठां, ओ न्याय हुयो के अन्याय? अरे। सेठ कह्यो साहब बिल्कुल न्याय हुयो है। अरे। अरे म्हारे पोपा बाई तो आज तक अन्याय करियो को नहीं। सही बात है, चौधरी नुकसान हुयो, 5 महीना गर्भवती ही। अरे। आगले ने पाछी 5 महीना री गर्भवती सुरक्षित लुगाई हूँप देवां। अरे सा। जणा चौधरी रे कोई घाटो जावे को नहीं। खेताराम चौधरी कह्यो रे सेठ, अर तू यूं कांई करे बेटा रा बाप? अरे सा। अर लुगाई म्हारी। अरे। अर हूँपे डाकू ने अर के 5 महीना री गर्भवती वे जणा पाछी देणी। अरे। पोपा बाई कह्यो यूं नी है। हाँ सा। म्हारे राजधानी री मानीज्योड़ी दो दायणियां। अरे। हमेशा थारे लुगाई रे हाथे कने रेवेला। अरे सा। और चेक करती रेवेला, ध्यान करती भी रेवेला। हाँ सा। लुगाई री पूरी सुरक्षा, पूरो ध्यान राखेला। अरे। और जके दिन 5 महीना री गर्भवती वेते ही थने बुलाए, अन थारी लुगाई हूँप देवां। अरे सा। और चौधरी तू होट घणा पाया, ई डाकू रा पालड़ा भांग दिया। अरे। अब इनी पाछी सेवा कर, अन इने तैयार करनी पड़ी थारे लुगाई ने। अरे सा। चौधरी कह्यो जोर रुळाया। हाँ सा। सेठ ने हुंकारो दियो, सेठ कह्यो हाँ सा, बिल्कुल पोपा बाई रो न्याव पक्को। अरे। इमें कोई कमी को नहीं। चौधरी कह्यो हाची करी? हाँ सा। अब वो डाकू जको कांई हरी जी के भई पोपा बाई री राजधानी उण शहर ज रेवणी हो। हाँ सा। लारला चार डाकू तो आप आपरे घरे जाता रिया। अरे। अर वो पांचवो डाकू लुगाई ने लेन घरे जातो रियो। चौधरी एकलो ही ऊभो। अरे। पोपा बाई राजधानी में। हाँ सा। सेठ बैठो ताळियां दे देना से। अरे। कह्यो चौधरी तू दूजा कहीं फिरियो। अरे। अर दूजा कहीं न्याय करे, ऐड़ा न्याय करे को नहीं। चौधरी मन में होच्यो रे भाईड़ा, के नी स्त्री रे तो वे जकी संसार में इज्जत ही वे। अरे सा। अर डाकू आपणी लुगाई ने आप राखी। अरे। अर पाछी 5 महीना री गर्भवती करन हूँपी जणा तो की आपणी तो संसार में इज्जत मान प्रतिष्ठा रहे को नहीं। अर केड़ो पोपा बाई न्याय करियो है। अरे। अब पाछो हाथों हाथ बदलो लेवां आपां जणा भे। हाँ सा। चौधरी कह्यो सा ठीक है। अरे। तो सेठां थे फोफा बाई रे आगे लिखा पढ़ी ज करो कि कोई बिजनेस व्यापारी करो? अरे। कियो सा, बिजनेस व्यापारी करां। हाँ सा। बाजार में मोटी दुकान है। अरे। तो कियो जणा थे हालो दुकान माथे, मैं हमार पाछो आऊं। अरे। सेठ ने दुकान माथे मेल हरीश जी। हाँ सा। और उण गांव रे बारले पाड़े ही चौधरी रो एक दोस्त रेवतो। अरे। पक्को प्रेमी जको एड़ो के चौधरी वास्ते जान दे दे। हाँ सा। पण चौधरी खेताराम रे मन में कांई के आपां में हेड़ली अबखी पड़ी नी। अरे। जणा उणे धर्म भाई ने पुकारां, जिते पुकारां को नी। अब चौधरी तो मुदी न्याव में लुगाई खोईज गी। अरे सा। बा ई डाकू री सेवा करणी, बा ई आज नी हूंपणी। अब 5 महीना री जद गर्भवती हुवे, उण टेम में हूंपणी, बिण बीच में टेम किती भी लाग सके। अरे सा। कांई ठा पड़े। हाँ। जणा चौधरी होच्यो लुगाई आपणो 12 महीना दूर भी रह सके, 2 साल भी रह सके, भाई पाछो भाई पेट मंडे। अरे। अर 5 महीना री पाछी भाई गर्भवती वे जणा हूंपणी। अरे। आपां जको आपणी लुगाई ने 1 सेकंड की नी दूजा ने हूंप सकां को नहीं। क्यों, मैं गांव जावे जेड़ो रियो नी। अरे। परिवार में मुंडो बतावे जेड़ो रियो नी, हारिया ने मुंडो बतावे जेड़ो रियो को नहीं। कई रे तू बड़े गांव में चौधरी बाजे। अरे सा। अर तू कहे के मैं न्याय करूं, पंचायतियां करूं, और ओ कांई न्याय करे फोफा बाई कनूं, जको न्याय में मुझे लुगाई खोवान आयगो। अरे सा। लुगाई खोवाई तो फोफा बाई तो अठे रा राजा है। अरे। राजा रे तो आपां कीं बिगाड़ सकां को नी। पण सेठ तो अपणे हाथ में ज है। अरे सा। ओ सीधो धर्म भाई कने गियो, रामा सामा करिया और चौधरी रा बे पागड़ी रा आंटा गळे में आयोड़ा। अरे। ए धर्म भाई पूछे रे चौधरी, कांई बात है? अरे। जणा हरजी भाई मांडन बात बताई। भाई यूं रस्ते रस्ते आवतो रियो, डाकू मांयने पड़गा, लड़ी वेगो और घरी लुगाई थारे भोजाई हाथे ही र। अरे। अर बेटो डाकूड़ो ऊंचा न लुगाई चुको कोनी पटकी न बिने 5 महीना हा पेट में, बा पूरी बात बताई। फोफा बाई जको एड़ो न्याव करियो, म्हारी लुगाई डाकू ने हूंप दी। अरे सा। के इने हेलो ठोकियो जको तू लूण तपाजे, पाटा पूड़ी करी ने तैयार कर दे। हाँ। अर पछे देखां भाई, तू के 5 महीना गर्भवती, उण टेम थारे धणी ने बुलान हूंप देवां। अरे सा। मैं म्हारी लुगाई ने डाकू रे घर में एक रात राख सकूं को नहीं। अगर राखूं तो म्हारी मान, प्रतिष्ठा, इज्जत सब जाती रहे। हाँ सा। अब लुगाई बिचारी कर कांई सके, फोफा बाई रो राज रेगो। अरे। अर पुलिस रे जरिए जबरदस्ती लुगाई ने डाकू रे घरे पुगाई। ओ धर्म भाई बोलियो, वाह चौधरी खेताराम, कांई होच करियो। हाँ सा। म्हारे जेड़ा प्रेमी बेटा। अरे। कांई चाहिए? हाँ। कियो भाईड़ा, थोड़ा मूंग जोईजे। अरे। 5-10 बोरी। अरे। अर पइया बांट लियाऊं, थने नियाल कर देऊं, मैं नियाल हो जाऊं। हाँ सा। तो कियो है बढ़िया घणी। अरे। आ ऊभी बळदां गाड़ी। अरे। अब हरीश जी, चौधरी तो बी धर्म भाई रे घरूं बळदां आली गाड़ी में जोड़िया बळद। अरे। जोड़ 10 एक बोरी घालिया मूंग माथे। हाँ सा। अब घाल मूंगां ऊपर गाडा सीधो सेठ रे दुकान माथे। हाँ सा। अठीनूं कचेड़ी मूं हेठ जी घरे आया है। अरे। अर शाम री पोर आपने को 3-4 री टेम हुयोड़ी। अरे। अर चौधरी गाडो लान खड़ो करियो। हाँ सा। लो सेठां, ए मूंग। अरे। कियो बोल चौधरी, कांई भाव? अरे सा। कयो सेठां, भाव है रिपिया रा 25 पायली। अरे। 1 रिपिया रा। अरे। 25 पायली। हाँ सा। सेठ कियो सा मंजूर है। अरे। तो मंजूर है जणा लो सेठां, थारी बोरियां लियावो। अरे। अर मैं म्हारी बोरियां खोलूं, हामी बैठा गिण पकड़जो। हाँ सा। 25 पायली वेती हूँ 1 रिपियो एको मांड पकड़जो। हाँ। अब पायली जको केड़ी हुया करे हरीश जी? हाँ। के लोह री घड़ियोड़ी वे डब्बा आळा ज्यूं। अरे। और कड़ी लागोड़ी वे र बो एक बाड़मेर जिले रो मालाणी रो तोल हुया करे। ओहो हो। ए उण पायली में लगभग भाई 1.5 किलो, 2 किला के आड़ो अनाज मावे। हाँ। लारे वे बीने गोल कानी पिंदा माथे। अरे। जको दो एक आंगली बा कानी दियोड़ी वे। हाँ सा। चौधरी कांई बा पायली उल्टी झेल ली। अरे। अर बा लारे दो एक आंगल कानी, बी कानी तक मूंग भर परा। अरे। अर के लो सेठां, मांडो बोरी। अरे। सेठ बोरी मांडे अर के बी में तो बो लारे 2 आंगल कानो दियोड़ो बाल्टी रे वे ज्यूं। हाँ सा। घेरो। अरे। तो 2 आंगल घेरा रे मायने मूंग किताक आवे? हाँ। के तो 100 ग्राम न हेलो करे 200 ग्राम। अरे सा। 200 ग्राम उल्टी पायली भरन खाली करे। हाँ सा। उल्टी पायली भरन चौधरी खाली करे। अरे। सेठ देखियो मावोल न सेठ कियो हे ए ले। अरे। ओ मामलो गड़बड़ हो यो है। इण हिसाब हूँ तो चौधरी तो कोई 1000 पायलियां कर दे। हाँ। मूंग जको आपणे दीखे 10 बोरी है। अरे सा। अर 1000 पायलियां भर दी, 1000 पायलियां रा रिपिया कित्ता है? अरे सा। इतना रिपिया कीकर चुकावां? अरे। सेठ कह्यो, भाई चौधरी, पायली हमी भर। अरे। चौधरी बोलियो, बाबा ने पहला बात करी जणा हमी रो के ऊंधी रो खोल हुयो? अरे। के हाँ। तो चौधरी कह्यो, म्हारे जचे ज्यूं भरूं। हाँ सा। म्हारे जचे तो हमी भरूं, म्हारे जचे तो ऊंधी भरूं, पायली रो खोल है। अरे। पायली रो अठीने कानो देख ले, काना रे ऊपर ढुल-ढुलता मूंग घालूं। हाँ। सेठ कह्यो, अठीनूं तो आवे हमूदा 150-200 ग्राम मूंग पायली में। हाँ सा। बठीनूं भरे जणा 2-2.5 किला आवे। अरे। चौधरी कह्यो, हमी रो न ऊंधी रो तो खोल हुयो को नी। सेठ कह्यो, तोल मैं मानूं कोई नी। अरे। चौधरी कह्यो, मानणो पड़ी। अरे। तो के जणा? के जणा के हालो पोपा बाई के न्याव कराई लो। हाँ सा। अब वो मूंगा हूँ भरियोड़ो गाडो। हाँ। अर ओ सेठ हाथे, चौधरी हाथे। अरे। सीधा गया पोपा बाई री कचेड़ी। हाँ। गया और पोपा बाई कह रे, चौधरी, कांई बात है? अरे। हमार घंटो भर पहला तो न्याव करान गियो। हाँ। डाकवां रो लुगाई रो। अरे। भळे बेगो आयो। हाँ सा। कह्यो सा, बेगो आयो पोपा बाई, हम लुगाई तो थाने ठा ईज है। हाँ। थां न्याय कर दियो, म्हां मान लियो। हाँ। अर बाजी हाथ आई जद आई। अरे। पण मैं लायो मूंग बेचने। हाँ। और ई सेठ हूँ रिपिया री 25 पायली रो मैं कोल करियो। हाँ। 1 रिपिया रा 25 पायली मूंग। हाँ सा। अब मैं पायली भरूं अर ओ माने को नी। कीकर? के ओ के उल्टी पायली क्यों भरे, हमी भर। हाँ। म्हारे हमी री ऊंधी री पहला बात हुई को नी। पोपा बाई बोलिया, एड़ी बात है। हाँ। के अगर ओ हमी हूँ राजी नी है। हाँ सा। तो चौधरी, होच मत कर, तू अठे पोपा बाई री राजधानी में आयो है। हाँ। थारे हाथे न्याव करां, अन्याय करां को नी। तो के मैं कहूँ ज्यूं भाई, मैं राजा हूँ। हाँ। चौधरी कह्यो, तो थां न्याय कर दो। अरे सा। के मैं न्याय करूँ जणा नी तो पायली भरीजेला ऊंधी। हाँ। नी भरीजेला हमी। अरे सा। पायली भरीजेला आडी। हाँ। आडी पायली करन मैं मूंग घाल दो, जित्ता मांई रेवे जिकणे हिसाब हूँ माप दईजो। सेठ होच्यो रे, रोई लिया बाप ने। हाँ। हाँ, पायली ने आडी कर परी नी घाले हरी जी। हाँ। तो निचलो बळ वे जित्ते किताक मूंग ठेरे। अरे। मूंडे आणी तो बा भरीजे कोनी। अरे। आडी आपां कोई गिलास करन बीं में धान घालां। हाँ। कितोक रेवे आडी में? अरे सा। मूंडे आणी तो बता आवते ही आगे ढुळण लाग जा। हाँ। आडी में चौधरी ने ठा के 100-200 ग्राम हूला मूंग पायली में ठेरे को नी। पोपा बाई कह्यो, भाई चौधरी हाथे न्याव होणो चाहिए सेठ। हाँ। और आडी पायलियां भर ले। हाँ। आडी पायलियां भरणी हरू करी, हमें सेठ ही जावे कठे। हाँ। जबान में झिलगो। हाँ। अर सेठ केवे हमी भरो, चौधरी भरी ऊंधी, पोपा बाई कह दियो आडी भर लो। अरे सा। सेठ डाडियो हरी जी ऊंची आंगलियां करी। हाँ। कह्यो रे चौधरी, रुळ जाऊं अर पूरी दुकान वालो सामान बेचूं तो मूंगा रा पइया पूरा वे को नी। तो चौधरी कह्यो, बोल कीकर करणो? अरे। सेठ पग पकड़िया चौधरी रा, थूं कही ज्यूं कर लेऊं। अरे। तो के मैं कहूं ज्यूं कर लेऊं, जणा यूं कर। हाँ। ज्यादा जाण दे। अरे सा। 100 रुपया कर्जा रा लिया चांदी आला। अरे। और मैं न पोपा बाई रो मंत्री है जको थारो दोस्त है। हाँ। क्यों, थूं पोपा बाई री कचेड़ी रो मेन खजानची सेठ है। हाँ। जणा मंत्री है जको थारो मित्री है। हाँ सा। उण मंत्री ने कह फटाफट आधे घंटे रे मायने म्हारी लुगाई है तो म्हारे कने हाजिर होणी चाहिए। हाँ। और डाकू घरे नी पूगो, उण पहला म्हारी लुगाई पाछी अठे आणी चाहिए। और सेठ चौधरी रा पग पकड़ने कह्यो, बापुड़ा, हुई जिको धूड़ खाणी तो वेगी। हाँ सा। हमार 1 मिनट में थारी लुगाई लेन आऊं। अरे। ओ सेठ हरी जी दौड़ियो दौड़ियो गयो। हाँ। अर मंत्री रे जान पग पकड़िया। अरे सा। कह्यो मंत्री, के तो थूं है के भगवान है, बाकी एड़ी पायलियां मापी जको म्हारी दुकान हगळी बेचूं तो चौधरी रा रिपिया चुके को नी। लफड़ो कांई है के वो डाकू लेन गयो नी लुगाई ने। अरे। बी लुगाई ने हाथों हाथ लावणी। हाँ सा। ओ कह्यो ना कांई होच करियो, हमार लेन आऊं। अरे। मंत्री नाठो हरीश जी। हाँ। अब वो डाकू जाय परो घरे माचा माथे बैठो। अरे। एन उणा घरां हूती कपड़ो लाई परा, नीमड़े रो छोडो घस परो। अरे। एन बिने जागा जागा खून चुवतो हो। हाँ। जठे पाटियां करे। हाँ सा। ए रा चौधरी घरी धणियाणी आपरे गवाड़ी रे मायने बोरी बिछाई ली। अरे। ए रा कने बोरी माथे बैठी। हाँ सा। ए रा उण डाकू रा घरां जको नीमड़ा रो छोडो घस घस ने खून रोक के पाटियां बांधे। अरे। जिते मंत्री जातो रियो। ए डाकू पूछ्यो, मंत्री जी आपरो आणो? हाँ। के आणो कांई भाई, राजा साहब पोपा बाई रो हुक्म वेगो। हाँ। चौधरी लुगाई ने हाथों हाथ भेज। हाँ। ओ डाकू कियो सा, राजा रो ऑर्डर को जो मैं कुण राखणी हो? अरे। खड़ चौधरी लुगाई ने के ले बाया उठ। हाँ। हाल थारे चौधरी अडीके। हाँ सा। ओ ले परो सेठ दुकान रे आगे आय यो। चौधरी आपरो गाडो बठे सेठ दुकान आगे मूंग तोलता। हाँ। पोपा बाई तो आडी पाई ऑर्डर देन जाता रिया। अरे सा। काढो मंत्री लान चौधरी ने कियो, भाई आ ईज लुगाई है थारी? हाँ। कियो हाँ, आ ईज है। हाँ सा। आ ईज है जणा ए ले भाई चौधरी, ए 100 रुपया कलदार। हाँ। 100 रुपया कलदार दिया विकास जी, तो उण पुराणा जमाना रे मायने रुपया में बोरी मूंग आवता। हाँ। 10 बोरी मूंग 10 रुपया रा। हाँ। चौधरी जको सेठ कोनूं ले लिया 100 रुपया। अरे। बो ई नीठा पगां पड़न छूटो। हाँ। एर लुगाई ने मंत्री ने कह ना तो आ चौधरी ने लान देणी पड़ी। अरे सा। आ लुगाई तो कोई घंटोक भर बिने घरे बैठी री। हाँ। क्यों अनूं बोले न घरे गियो, न अनूं चौधरी धर्म भाई रे घरे गियो। हाँ। एर 10 बोरियां मूंगां री गाडा में घाल आवता कितनी टाइम लागे? अरे सा। ओ तोला चोखो न्याय बातां चीतां घंटो 2 घंटो हुई। हाँ। एर घड़ी दिन री जिते ही लुगाई ने पाछी हाथों हाथ लान चौधरी ने हूंप दीवी। लुगाई ने हूंपी, 100 रुपया कने आया। हाँ। एर बे मूंग तो सेठ ने दे दिया। अरे। चौधरी खट लुगाई ने गाडा माथे बांध परी। हाँ। एर ले परा हरीश सीधा उण धर्म भाई रे घरे। हाँ सा। अबे पोपा बाई री राजधानी रे, एर मील भरिया बारले पाड़े चौधरी रे धर्म भाई, खेतराम रे धर्म भाई री ढाणी। हाँ। अब गया ढाणी देखी लुगाई ने। अरे। एर धर्म भाई राजी हुयो। हाँ, हाँ। अरे चौधरी लियायो लुगाई ने? कियो लाऊं पछे मैं ही चौधरी, नाम खेतराम है रांडा है। हाँ सा। ए रेड़ा पोपा बाई मैं 353 देखिया। हाँ। लुगाई म्हारी। हाँ। एर उल्टो न्याव करे, एक डाकू कने रेवेला और 5 महीना गर्भवती वे जणा हूंपेला। हाँ सा। यूं लुगाई ने हूंपा कोई बाजार मिलती चीज थोड़ी है। अरे। लुगाई घर री लक्ष्मी हुया करे। हाँ सा। और स्त्री पतिव्रता धर्म हुया करे। हाँ। एक पुरुष ने छोड़ दूजा पुरुष कने रह जाए, जणा पछे बा स्त्री थोड़ी है। अरे। तो भाई लुगाई देखर बोली, देवर जी करां कांई, थारे एड़ा ही पोपा बाई रो राज है। अरे सा। एर भाईड़ा कानां ऊं हुणियो के अठे तो पोपा बाई रो राज। ओ। आज पोपा बाई रो राज और न्याव दोनूं आंखियां हूं देख लियो। धर्म भाई कयो, भाभी सा थाने ठा कोनी। हाँ। म्हां इण नगरी में रेवां, म्हाने ठा है के पोपा बाई केड़ा केड़ा न्याव करे। हाँ सा। थारा दिनमान बढ़िया। अरे। अरे तो चौधरी जी कहता म्हारा भाई होशियार है। ओ। जणा सेठ ने ठग परो ने आडी पायली भर कपट में ले लियो। हाँ। जणा मूंग ही बेच दिया म्हारे। हाँ। म्हारी खर्ची कर ली, इन लुगाई पाछी कढाय लेवी। बाकी इण तरीके लुगाई पोपा बाई रे न्याव गया पछे पाछी आज तक ही गियोड़ी किनी आई को नी। ए पोपा बाई कया ने बांडिया कर दिया, कया ने रांडिया कर दिया। हाँ। एर कया री लुगायां दूजा ने भोळा देवी। थाने ज ठा कोनी। हाँ। आइंदा सूं रस्ते आवो, रस्ते जावो तो दूजा गांवां री कांकड़ मूं निकळ जाओ। हाँ। आ पोपा बाई रो ध्यान राखजो। हाँ। ओ तो चौधरी होशियार हो, खेतराम ने 2 घंटा में थाने पाछा ले आया। हाँ सा। बाकी गया पछे हाडो हाडकी लावे, बे तो खुद मोटा डाकू। अरे सा। एर कठे री कठे ले जान आगे बेच देता, भाभी रो पतो ही लागण देता को नी। जणा हरजी धर्म भाई ने पूछ्यो, बोल थने किता देऊं? हाँ। कयो दे दो इंचा वे जको, म्हारे तो 10 बोरी मूंग 10 रुपया रा। हाँ सा। कयो नहीं, आपां हां धर्म भाई। हाँ। एर एड़ी घड़ी में थूं म्हारो साथ दियो, हाथों हाथ बळदां गाड़ी 10 बोरी मूंगां री भराई। अरे। तो भाई मैं ही चौधरी हूँ, राम जी ने माथे राखूं, झूठो न्याय करूँ को नी। ए ले आधा 50 थारा न 50 म्हारा। हाँ सा। धर्म भाई कह रहे चौधरी दूणा घणा। हाँ। मूंग 10 रुपया रा तो म्हारे 20 घणा। हाँ सा। कह्यो 20 नहीं, 50। अरे सा। ए टाबर जीमे तो कुण, म्हारा जीमे तो कुण? अरे। आपां धर्म भाई हां। हाँ सा। अर मोह प्रेम वाळा हां, इण वास्ते भाई पइया तो थारे मूंगां रा बांट लायो। अरे सा। धर्म भाई कह्यो बांट लायो तो कांई, अकल तो थारी काम आई। हाँ। दिया ओ सेठ नी, एड़ो है खतरनाक जको 25 पायली रे मायने पूरी बोरी माप ले। हाँ। एड़ा एड़े एटे माप म्हारे देखियोड़ा है। अरे सा। पण थां तो उल्टी पायली भरी। अरे। अर पोपा बाई पाछी आडी भराई तो आडी में ही पींदे में मावे, जितनी आडी में मावे। अरे सा। काम तो जोर करियो सेठ रे। हाँ। चौधरी कह्यो एड़ो काम करियो जको सेठ भळे पोपा बाई ऊंधा न्याव करी तो गलत हुंकारा देखो। नहीं। सेठ कह्यो चौधरी जिंदगी रो सबक हिकाई दियो। अरे सा। आज रे बाद में पोपा बाई उल्टा न्याव करी तो आपरा भोगता रही। हाँ सा। मैं किणी गलत हुंकारो दूं को नहीं। चौधरी कह्यो ध्यान राखजे जिंदगी में। अरे सा। आगला ते अन्यायी वे अर तू आंखियां देख तो हुंकारा देवे। अरे। चाहे राजा वे तो कांई वे। हाँ सा। गलत बात में विकास जी अर हरी जी साथ देवे नी। हाँ। बो ही उण पाप रो आधो हकदार हुया करे। अरे सा। अब धर्म भाई उठे मस्ती हूँ रात रिया। हाँ। अर अतरी करी काज भी धर्म भाई कह्यो, भाई, आ बळदां गाडी थे ले जाओ। अरे सा। भाभी रे तुरत री होयोड़ी है गड़बड़। हाँ। बाल बच्चो पड़ियोड़ो है। हाँ सा। अर आराम हूँ पीर पुगाय अर पाछा आवता गाडो छोड़ देजो। हाँ सा। भाभी हमें गड़बड़ होयोड़ी पाळी थोड़ी पे। हाँ। जणा धर्म भाई रे उठे विक जी आपणे को हरी जी रात रिया। हाँ सा। अर प्रेम हूँ रात भर हती कर बळदां गाडा में बाण लुगाई ने चौधरी लेगो आपरे हारे। हाँ। अर हारे ले जान हारिया ने बोलाई के भाई थोड़ी घणी दवाई गोली करो। हाँ। अर रस्ते में आवता थाने बेटी रे कोई गरम खाणे पीणे, 5 महीना हा पेट में। हाँ। अर पाछा पड़गा गड़बड़ होगी जको दवाई हवाई दिरान तैयार करो। अच्छा। जण लुगाई ने करे बठे तैयार। अरे। ए लुगाई दवाई गोळियां ले तैयार हुई जिते चौधरी आपरो 4-5 महीना करी बढ़िया कमाई। अरे। अर बढ़िया कमाई कर पाछा आवता धर्म भाई ने आपरे बळदां गाडी बोलाई दी। अच्छा। अर चौधरी आपरे तैयार कर लुगाई ने घरे ले आया। अरे। अर 50 रुपया हरी जी चौधरी करियो बारे बोपार। अरे। जको बा 50 रुपया रा चौधरी तो हजारों रुपया बणाय लिया। क्यों अकल कने वे नी आदमी जणा नफो नफो हरी जी हो रा लाख कर ले। हाँ। अकल नी वे जणा लाख ही जाता रे, रेवे को नी। बडेरा कह्यो, पूत सपूत ही धन क्यों हंचे, पूत कपूत ही धन क्यों हंचे। हाँ। सपूत औलाद वे तो हात पीढ़ी में धन नी वे तो कमान कर लेवे। अरे। अर कपूत औलाद जलम गी वे हरीश जी तो करियोड़ो ही गमाय देवे। पण चौधरी ने सबक मिल गो। हाँ सा। चौधरी री लुगाई कह्यो, आइंदा सूं ध्यान राखजो, आपण जेड़ा पोपा बाई री राजधानी में नी निकलना। हाँ सा। केड़ो मरिया उल्टो न्याय करियो, आपण ही तो गळे पड़िया। अरे। अर आपण आदि एड़ो काम करियो, चौधरी कह्यो तने ठा कोनी है पोपा बाई है। अरे। अर जठे पोपा बाई रा राज वे जठे एड़ा ही न्याव वे है। एड़ो हरी जी पोपा बाई न्याव करियो। अरे। पण चौधरी खेताराम ही बड़ो होशियार हो। हाँ सा। 2 घंटा में सेठ ने सबक सिखाई दियो। अरे। ए लुगाई ने 2 घंटा रे मायने पाछी प्राप्त कर लेवी। और चौधरी खाया पिया अर आनंद मंगल करिया। तो राव जी हरीश स्टूडियो रा सब श्रोता ने कहणो, आ बात ली थाने केड़ीक लागे, पाछो कमेंट करन जरूर बताजो। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और चैनल ने सब्सक्राइब कर लेणो और वीडियो ने ज्यादा से ज्यादा लाइक करनो, ताकि ज्यादा भाई सेणा तक आ चौधरी खेताराम जी री बात पहुंच सके। बहुत बहुत धन्यवाद पूरी बात सुनने के लिए। राव जी हरीश स्टूडियो चैनल का सभी श्रोताओं को घणा घणा राव ईश्वर रा राम राम, न्यून प्रणाम और जय माता जी री सा।